Gracias.
ποτικάρια.
मदद की मेरा थोड़ा सा खिसे बड़ी मेहरबानी बीबी साहब आ गई कसीदा तो मैं हूं शुरू किया करूंगा कसीदा तो मैं हूं शुरू किया करूंगा सिर चवाई जड़ा मेरे नाल न बोले सी मैं समझा मेरे वास्ते अंदर बात रखी बैठे कि कहूं मेरे तो काबड़ा होए लेकिन कसीदा मेरे जो मुझे करने से बीबी साहब आ गई मेरे सेने के पर कुछ आए बीबी आदी मेरे तो देखी मेरी ख्वाहिश है कि ये आपका शाह
اپنی اجاد کو اپنی جھولی میں رکھتے ہوئے مولا علی ولی کو سلامی پیش کرتے ہوئے تمام حاضرین جشن تقریب سمیت دونوں ہاتھوں کو بلند کر کے مولا علی کو سلامی پیش کرتے ہوئے کل ایمان نارا سلایا سن گودی میں سلایا